सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। गुजरात के सभे 16 मंत्री कल दे देलन इस्तीफा, आज होए मंत्रिमंडल के विस्तार। अमित शाह साफा साफी कहलन, नक्सली या तो शांति चुनथन या फिर कार्रवाई लेल रहथन तैयार। भाजपा के स्टार प्रचारक में मोदी, जोगी, निरहुआ और पवन सिंह ऐसन चेहरा रहत, तब उन्हें राजद के स्टार प्रचारक में माय, बाबूजी, बेटा और बेटी माने लालू, राबड़ी, तेजस्वी और मीशा के नाम आ रहा है। आंध्र प्रदेश के मल्लिका अर्जुन मंदिर में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कैलन पूजा अर्चना। दिवाली से ठीक पहले सेंसेक्स 862 अंक ऊपरे चढ़ल। जदयू भाजपा अपन सभे 101 प्रत्याशी के नाम घोषित कर दिलक। दिवाली से पहले देश में जगह जगह नकली खोवा और दोसर मिठाई बनाए वाला सामान बरामद कैल जा रहा है। पंजाब पुलिस के डीआईजी हरिचरण सिंह भुल्लर के घर पड़ल छापा, मिलल नोट के आडंबर, हो रहा है गिनती। कांग्रेस प्रदेश अध्यक्ष राजेश राम पर हमला होयल, भाजपा कहलक यह दलित के अपमान। अमेरिकी राष्ट्रपति डोनाल्ड ट्रंप कहलन कि रूस से तेल न खरीदत भारत, बाकी भारत कहलक कि ओकर राष्ट्रहित है सर्वोपरि। ब्रिटेन के पूर्व प्रधानमंत्री ऋषि सुनक जेपी नड्डा से कैलन मुलाकात। पेरू में राष्ट्रपति के खिलाफ जेन जेड के नेपाल लेखा होयल प्रदर्शन। पाकिस्तान के खैबर पाख्तून में टीटीपी के 34 आतंकी के मार गिरावल गए। नेपाल में महसूस कैल गेल भूकंप के झटका। गया जी से आज प्रेम कुमार भर सकहत पर्चा। उन्हें इमामगंज के विधायिका दीपा कुमारी भी आज अपन पर्चा दाखिल कर सकहत। शेरघाटी विधानसभा में अभी एकदम से ऊहापोह की स्थिति बनल है। डुमरिया के राजस्व कर्मचारी राजू कुमार के 1.5 लाख रुपया घूस ले कैल गेल गिरफ्तार। 3-3 किलो के 2 गो प्रेशर आईईडी बांके बाजार के जंगल से कैल गेल है बरामद। क्रेन स्कूल भी देर रात एगो सीमेंट से लदल ट्रक नल्ला में पलट गया, कुछ आदमी के नल्ला में होवे के संभावना। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में ऑस्ट्रेलिया बांग्लादेश के 7 विकेट से हरा के सेमीफाइनल में जगह बना लेलक। रणजी ट्रॉफी में बिहार के आयुष लोहारू का दोहरा शतक जड़ दिलन। अभिषेक शर्मा और स्मृति मंधाना सितंबर महीना के सर्वश्रेष्ठ क्रिकेट खिलाड़ी घोषित कैल गेलन। ऑस्ट्रेलियाई तैराक टिटमस 25 बच्छर के उम्र में ले लेलन संन्यास। सभ्य हो गलन चौंक। चली चली एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।